जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गाँव के रंग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज हवय लास्ट दिन हमर 2023 के। तो आज के हमर ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। चलो, मिलते हैं आज कहाँ जाथन काम। अउ ओदे डाले कोनो मसाक देख चढ़ा जाबो डेती ले। ई डाहर ना दबा के बैठबो तब ठीक रही गा। छह झन। छह झन बने लाइन से बैठो ना। और मनोज जावत गोकुल नगर छोटे वाला। 33, 30 बोरी। हो ना? ऐसे नहीं जाएगा। गोकुल नगर में। 100। पूरा चौड़ी सर्विस सर्विस करत ना, लास्ट रहिसे त काली जुआर कम, काली जुआर कम रही, काबर कि कल नवा साल लगथे ना। हम तो आबो रही। हाँ? काम नहीं लगी, जाबो काहे मनोज ला, लगी नहीं जा। मला फेंके बर मन गेगा। हाँ? सूरज अउ ओखर बाबू अउ अमर अउ वो भी जाए। साइकिल में ताही। देखो, फाइनली पहुंच गए हमन जिहां आना रहिस ढलाई में, वहां। ये दिहां लोतना ढालना है संगवारी हो, हर एक कहा थे, ऊपर एक बंगला रखा थे, घर ला। ये दाई मन खाना खाथे, भात खा के नहीं आए, फिर रोटी खावत हे। हाँ यार, मंझला। कर दे नानचुन। हाय गाइस, हम लोग रोटी खा रहे हैं नानचुन। हाँ भाई। ताई, मैं एक रसा देना था। रसा डाल के दे एक कर। ले तो है ना। दे, साग दे कहत हे। भइगे, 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 भइगे। तो उधर। दे दे, दे दे। दे दे, दे दे। दे दे, एक कटोरी में खा ले। भैया, ज्यादा मत खा। बढ़िया। पानी है का भाई? डोकरी, डोकरी किसे? काच पात है, बंगला रे के भैया कहीं। अरे मनी पार्क के साइड है ना? हाँ, देखो, देखे, देखे। तो संगवारी हो, आप मन काच पात है, बंगला के दर्शन करा दे। यहाँ दाऊ ये का ढलाई? एक संगवारी पूरा। तो बहुत बड़े बन के झूमर लगे नहीं के। वह टुकड़ा टुकड़ा में ढलाई है। ईंटा कहाँ रखी? गाड़ी, गाड़ी। मलमला। हाँ, ऐसने अच्छे। एक डोला। कई बंगला का। ये बंगला है संगवारी हो, विकास उपाध्याय का, जेकर ये दीदी मन ढलाई होही सामने सामने का, और एक ठन ढलाई पीछे होही। ये दे, ये दे वाले। और इधर बंगला एक संगवारी है, यहाँ के रूम। बसेरा नहीं बसेरा अभी। ये दे, सेप्टिक बाथरूम, कई गजब के नानी बाथरूम। ये पहले एतिल किरबे, एतिल। रुक, रुक, साइड लगावन दे, तब बनी। पहले निकाल लो, जेब में हाथ डाल के थोड़ा। लो। सीमेंट घलो आ गे हे। वहाँ रेती, वो गिट्टी हे। यहाँ से दिखत हे वहाँ दे। अउ मैं सीमेंट अभी अंदर करत, 40 बोरा भर बाहर रख। तो ऊपर आ संगवारी हो, ये दे बोरी पर। बहुत खिलाफ आई, एक ठन, दू ठन। ओ हा डालही ना, त एक झन निकलही रोजा। गिट्टी मिला के। छह छह भर बाबा। छह छह गिट्टी में डाल। तो ठीक है माता। हैं? अच्छा, तो गिट्टी एक झन डाल। बाकी दू, अउ दू एमा के चार। 12 4 16। ऐसे नहीं। चल, बांधा चैनल ला। नौ नौ टप डाल देना। 18। नौ नौ टप डाल। नौ नौ टप डालबो, 18। हाँ। रेती वाला के डाले लाके तीन टप डाल। संगवारी हो, खाना खाए के समय हो गया। तो आधा डलाई हो गया, पीछे लगते। तो चलो फिर। कहाँ? नहीं जाना। नहीं आना, एक आध फोन तो लगा रही सोला। कोई पता नहीं है, आही तो नहीं आही तो। आ भी सकते। अउ ओतिक फड़ में थोड़े वाले बचे संगवारी हो, वो वाले हैं, मशीन लगे तेन वाले हैं। तो अभी खाना की छुट्टी होने वाला है। चलो फिर आगे ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। पाँच, सात बोरी, सात, आठ बोरी। सुखराम के आवत ले हो जाही। माता जी पर रहा, अच्छा तो अब वहाँ जाही दादा। नंदिया संधार। आई तब हो, नहीं आई तब हो, कब आना है? ना गा। ऊपर जाबो, ऊपर। ठंडा ठंडा लगा थोड़ा। गार्डन में? कई जगह है, कहीं तो जगह नहीं मिले, इसे आ। चल बाहर पास। ठंडा लागे। मोर कांदा कोन खाओ? तोर कांदा कोन खाओ? निकल, मिल बांट के खा लेंगे। बने कहा तू, ये गलत नहीं कहा, मिल बांट के गलत खाबे, पेट भर हो जी। ठीक। मिल बांट के खाबे, थोड़ थोड़ मजा आ जाता है। पूरा धुरसा धुरसा हो गया मुड़ी। यही लगाया था पंछा। पंछा लगा। हेलमेट तो पहरे थे। हेलमेट लगाया होगा। पागा बांधा है इसे। ओकर पग हो गए। देख मोर कांदा। लुका के कर। देख, देख। एक पीस दे दे। दो पीस से छोटे बच्चे। कर लो। नहीं, नहीं। बाबा तो को आ गया। बाबा कांदा रखने लगे। बबल भाजी एकदम बात। ए बाबा भाजी। जन तोला। ये दे। ये दे हेरा। बाबा मोर कांदा खा। अपन कांदा, तोर कांदा खाहूं ना यार। ठीक है। हेरा, खो, खो। ए, मोर कांदा। देन बाबा, तो कटोरी में दे। ये दे। वो हाथ मारे, छोटू भाई वाला। ठीक है, हेरा। बाबा की। मुला तूने नहीं दिया, ये जन दे। कितने हो? कहाँ दे? मोर बाबा है, ये तो। हेला जी। हेला जी। दे मिला, दे मेरे को। मैं बरी नहीं खाऊंगा। मैं बरी नहीं खाऊंगा। नहीं खा। उठा दे रे, वो पाछू आथत हे। चुप रह। ये बेटा, ये गोभी का। नहीं के मत, हाथ हो गया। मैं बोले हाँ तो तोर बल्लू दाई ला निकाल। हम जिमी कांदा खाबो बस। मत दे। आज भी काम है, साड़ी लगता है का? ए भाई, बना के मंगा भाई। दिमाग मत कर बना। ए भाई, बना वो, मैं वहाँ ऊपर में बैठा हूँ। वो करेजा बैठ गयो। नहीं, कहाँ नहीं, कहाँ? पैसा देना का? ऑफिस कहाँ था? बेकार है, सही है। ऑफिस में जाबो, ठीक वाला नहीं।